आई आप सबके बीच में एगो भजन पेश कर रहल बानी। आशा ही ना पूर्ण विश्वास बा कि आप सबके पसंद आई। यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी आ कमेंट में बताई कि कैसन लागल ये भजन। मन के मंदिर में होला मूरत भगवान के, मन के मंदिर में होला मूरत भगवान के, ना जान कोहिया बुझे आई इंसान के, ना जान कोहिया बुझे आई इंसान के। अपने से धासे धरो तीन कुल खानदान के, ना जान कोहिया बुझे आई इंसान के, ना जान कोहिया बुझे आई इंसान के। ना जान कोहिया बुझे आई इंसान के, ना जान कोहिया बुझे आई इंसान के।